अरे पागल पागल कहेले हमके ते एक दिन हम पागलन वाला हरकत कर जाइम। अरे पागल पागल कहेले हमके ते एक दिन हम पागलन वाला हरकत कर जाइब। एक करे जा ते हमके जहर लागेले तो के पी के एक दिन हम मर जाइब। गइल रानी घूमे ओकरा गाँव में ओकर भाई हमके चिन्ह ले लगा कि गइल रानी घूमे ओकरा गाँव में ओकर भाई हमके चिन्ह ले ले बा। हमार दोस्त तो पूछा तरह से कि भाभी फोन काहे नहीं की करत। अब हम कैसे बताएं कि हमार दिहल मोबाइल ओकर भाई छीन ले। हमार करे जा तोरी यारवा के यूपी बिहार में नाम बा। राजा जी हमार नहीं रहले अकेले कि आइल बारू बारात में नाचे तू तो स्टेजवा पे आग लगा देहलू। ये हमार सोना कि आइल बारू बारात में नाचे तू तो स्टेजवा पे आग लगा देहलू आ लइका से तो परेशान रहबे कइल हसो। तू तो लहंगा देखा के बुढ़वन में मार करवा देहलू। अरे अरे करेजा कहेली हमार छोड़ी ना हमके काहे इतना सतावतनी। अरे करेजा कहेली हमार छोड़ी ना हमके काहे इतना सतावतनी। तो ठीक बा एक करेजा दबा ला अम्मा के गोड़वा, लेकिन एक बार खोखब तो जान जिया कि हम बोलावतनी। पहले घंटा बोली नहीं खे लगत का बतियाए के मन नहीं के करत का। सुनी मोबाइल देम तो बात करे मैंने तो ना करे। तो रोहन ठीक रही तो मोबाइल कौन चीज है आधा राजपाट लिख दे। कि तू तंग आ चुकल बाड़ू हमसे तो तुहार हम वक्त बर्बाद ना करब। कह रे तू तंग आ चुकल बाड़ू हमसे तो तुहार हम वक्त बर्बाद ना करब। सब कुछ करब हम तोरा खातिर। कह रे सब कुछ करब हम तोरा खातिर पर तुझसे कबो बात ना। खुश न रहबू दूसरा के साथ में कैल रहुआ हाथ धके हाथ तिरंगा के सम्मान में बिता दिया अपन उमरिया जे दिखाई नजर हिंदुस्तान पे ओकर फाड़ दिया टंगरिया। कि तिरंगा के सम्मान में बिता दिया अपन उमरिया जे दिखाई नजर हिंदुस्तान पे ओकर फाड़ दिया टंगरिया। आ तारा से एक के दुआ बा ए धरती मैया बस अमन भैया के लगा देना आर्मी के नौकरिया। सुनरानी पीछा हमर कौन बेकार बा आर्मी लवर भई हमरा देशवा से प्यार बा। कान खोल के सुन ले बेटा, जहाँ रिक्स होला वहाँ बिहारी के एंट्री फिक्स होला। करेजा हमार जान हो ई बात पूरा जिला में जनवा दे हबो। करेजा तू हमार जान हो ई बात पूरा जिला में जनवा दे हबो। ए बाबू तोरे भैया के लवर है, हाथ गोड़ बनवा के खनवा दे वो। बाबू तारा भैया के लवर है, हाथ गोड़ बनवा के खनवा वाला ना बा कोई गर्लफ्रेंड के फरमाइश हर दिन में दूना होई। और बिन लाइसेंस के चल जाइबा तू, और बिन लाइसेंस के चल जाइबा तू कतही ना पकड़ाई। बिन लाइसेंस के चल जाइबा तू कतही ना पकड़ाई। साइकिल